ओम नमो महद्भ्यो नमो अर्भ्यो नमो युवभ्यो नमः शिवेभ्यः देवानि जगन्नामाजाय सासं समारुह्य देवाः ओम ममत्वः परिज्ञा वसरहा ममत्वादो अपां शेतमिन्द्राला पर्वता इव नस्तन्नो विश्वे परिगच्छन्त देवाः ओम तथाते अग्ने शुचिन्तायो ददाशुर्वाजे विराजशानाः उभयस्तोके तनयेतदा नारकस्य सामन्त्रणेन्त देवाः ओम देवीं वाचमजनयन्त देवां तां विश्वरूपा शशवो वदन्ति तानो मन्त्रेषु चन्दुहानाधीनर्वा तस्मान् पसन्तकैतो ओम विश्वतश्चक्षुरत विश्वरो विश्वरो भावृतविश्वतस्वा संबाहुभ्यान्नमनमदप्रेभ्याहुनी जनयन् देवयेताः ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय परात्मकाय परान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय परमेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ओम राजाधिराजाय परमहे वाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम पर्याप्यानन्तरायाय सर्वस्तोमतिरात्र उत्तममहद्भवति सर्वस्याप्ते सर्वस्य जित्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जेते
ओम गौरेर्मिमाय सलिलानि तक्षत्येकपदे द्विपदे चतुष्पदे अष्टापदे नवपदे बहुपुरुषे सहस्राक्षरा परमे व्योमन् यो वेदादो सर्वप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरे नस्य परमेश्वरः श्री पंचदुर्गा देवताभ्यो नमः अक्षरां समर्पयामि पुष्पां समर्पयामि रक्षा नमस्कारां समर्पयामि